दूंगी। वाह भाई वाह। मतलब मैं बाथरूम में पाणी गरम करके धर कै आ रही हूँ और ऊपर तै टावल रख कै आई और मुंह धोया, चाल पड़े। गरम पाणी, मैं कोए बालक सूं? ठंडा करा लो रो। फिर आप कहो थे कल जुकाम हो रहा है मेरे। ये तन्नै बेरा है, जल्दी का काम था, इब नहाण का टाइम कोनी। फिर जल्दी में के करना था, वो पाणी धरा था, नहा नहीं लेंदे 2 मिनट में? 2 मिनट लग गए। 2 मिनट लग गए। पहले साबण लगाऊंगा, फिर शैम्पू लगाऊंगा, मेरे की तो अपना नहाना धोना होया करे। नहीं, नहीं, सुंदर आदमी नै इतनी जरूरत ना होती, वो तुम्हारे वर्गे मुंडे नै जरूरत हो घणी घणी देर नहाण की। अच्छा, कपड़े कोनी टांग दिए ओड़े? टावल टांग रखे हैं। टावल, टावल है? कपड़े तो भीतर धरे हैं तहे हुए। के बात, भुंडी लागे है? भुंडी लागे है, सुथरी भी ना लागती। सुथरी लागे, भुंडी लागे, असली बात बता दे ना। मैं तो न्यू सोचूं थी आप काढे जाओ इस शर्ट नै। मन्नै बेरा है, जब भी देखण जाता, हाँ। वो पाओगी जो मन्नै पसंद कोनी, उसे नै टांगी पाओगी वहाँ। हाँ तो फिर दोस्त का ब्याह है, थारा ब्याह कोनी उड़ै। तो के बात है, दोस्त का ब्याह में मैं भी तो ठीक लागना चाहिए। ना, वो मन्नै बेरा तुम क्यों ठीक लागना चाहो। क्यों? आगे कोई सुथरी छोरी मिल जा, है ना? आगे जाणूं मैं। तेरे तै सुथरा कौन है? मैं सुथरी लागती तो तुम जाते मन्नै लेके भी। बेहूदी, जो और कोई सुथरा लागता, तेरे तै ब्याह क्यों करता? और वो भी बिना घरक्यां की मर्जी तै, इनतै तो ऊपर होके ब्याह करया है, भूलै ना इस बात नै। वा बात तो आपकी ठीक सै, पर आपनै याद है, आप हमेशा मेरे खातर तैयार होया करते। अरे इब आपनै मैं कती अच्छी ना लागती। तू अच्छी ना लगती? अरे पटाखे बरगी मेरी बहू रही, मन्नै अच्छी ना लागे? किसी बात करे जा तू भी। फिर मन्नै भी ले चालो। के करेगी? के करेगी? आप के करोगे? ले जाऊंगा। कि थोड़े दिन में मामा का छोरा ब्याह है, और चाल पड़िए। ठीक सै तो जाओ ही। और किमे शिकायत सै? ना, बस यही सै। रात नै आणा जरूरी है। और जाओ। लेट हो गए। अरे लेट सेट हो जाऊं। पागल बात ना करो, आपनै बेरा है ना, मन्नै एकली नींद ना आवे। बेरा तन्नै भी है, ऊं तो मैं पिया ना करूं, पर आज तो ब्याह है, थोड़ी बहुत पी ली तो। पी के दिखाइयो ना। तब्बे तो घोड़े रुक जाऊंगा। हाँ तो कोनी रुकणा, घर नै आ लियो। और आपनै बेरा है ना, मन्नै डर लागे एकली नै। अरे थोड़ा इस फोन नै शांत करिए बेचारे नै, इसकी बैटरी लो कर देगी, मार मार मिस कॉल, मार मार मिस कॉल, मार मार मिस कॉल, तो मैं डेड कर देगी। फिर ये फोन क्यों बंद कर लिया? थोड़ा बहुत तो डर भी होना चाहिए ना आपके। मिस कॉल ना मारूंगी ना, तो आप आओ ही कोनी। कोई ना, मेरे को इतनी डर है, मन्नै बेरा है, आ लूंगा नै। ठीक सै तो जाओ ही। तू भी काढण की तैयारी लग रही इसके। जाओ, जाओ। आजा भीतर नै, आजा, जूते पहरूंगा। देख, पाणी ल्याण गई थी, दो पैर ला दी। के बात? कुओं पर तै भर के ल्याई है, अक बासण सरक गया था के तोड़े? पां है मेरे, पहिए कोनी, सुन गया? पां है तो ये भी टक जाएंगे। 2 कोस कोनी जाणा था तन्नै, दो डग सै रसोई। ये पी ले, इतनी हाण पींदी हाण ला दी, तिस लाग रही थी तो बिना बोले पी लेंदा। माणस कोनी नहीं सांस लेण देंदा, और ल्याणा है के? ना बस, ये वो 1 घंटा में आओगी। जो घंटा में आऊं तो पाणी प्याऊंगी। के बात, आज खाली गाले कैसा हो रहा है? बालक बुलक बोलते ना सुनते, कित तोड़ गए? गई अक्षय की साली तो। गई? गई। चलो, कोई ना, बालक तो ले जाएंगे, कै दिन रुकेंगे आड़े। मैं तो कहूँ थी रुक जाए 5-7 दिन और, म्हारा जी लाग रहा है। ठीक सै ले, बालक बालकां मांडै थी, अपणा ले भी गई थी। लेण नै तो के ले थी, मैं न्यू कहूँ थी, तन्नै किसी लागी रै वा? ले? हाँ। किसी लागण नै ठीक थी, बालकां बरगी बालक है। स्वभाव ही जमा न्यू इसे की ढाल नरम है, बोलणा चालणा, मौसी मौसी करती हांडे जावै थी, है नी? ताऊ लखणसर के बालक सै। हाँ। बढ़िया इज्जत करणा जाणै है। हाँ, या बात कहणी। बड्डे छोटे नै किस तरह बोलणा हो सै। या बात कहणी पड़ेगी, संस्कार सीखे तो कोई इन तै सीखे। तेरे बरगी डासर कोनी थी पर। हे भगवान, किसे नै सराह दियो तो उसमें मैं बेहूदी। बेहूदी के, सही कहूँ सूं, गलत के कहूँ बता। तेरी इतनी अच्छी लागे है तो एक बात और कहूँ, सही लागी ना, गुण भी है, सुथरी भी है, डासर भी कोनी, तो अपणे अपणे अमित के लियावां। इस जबान नै बंद कर ले उरै। इस थोबड़े तै दोबारा काढ मत दिए इस जबान नै। सुन गई? लियावां। ब्याह के ल्यावां, मैं भजा के कोनी कहंदी। मेरी बात सुन ले, एक नै कर राख्या ना अपणी मर्जी का ब्याह, कर राख्या ना? इसनै तो मेरी इज्जत उछाल दी। अर अमित मेरी इज्जत रखेगा, इसनै जो उछाली है ना, उसनै उल्टी यो ल्यावैगा। के उछाल दी, उछाल दी, भूलते कोनी, कितने दिनां की बात होगी। देश नै कर राखी है लव मैरिज, देश ल्या रहे आपकी पसंद की, के इसनै दुनिया तै न्यारा काम करया है? देश तो गोबर खागा, पर मैं ना खाण देंदा। इज्जत बनाने में उम्र बीत जा सै, अर वा इज्जत बनाई थी ना, वा इसने एक सेकंड में माटी में मिला दी। अर रही बात रिश्ते की अमित की, अमित खातर छोरी देख राखी है ना, रिश्ता कर भी राख्या है। बस मेरी तरफ तै हाँ का फोन करणा है, सारे काम फिट सै। मैं न्यू कहूँ, आगला ने छोरा देख राख्या, मन्ने छोरी देख राखी, अर उनका छोरा पसंद अर मेरा छोरी पसंद। अच्छा, मैं न्यू कहूँ, बालकां की आपकी भी कोई मर्जी हो है, आपकी भी कोई खुशी हो है, उनकी भी कोई पसंद हो है, बालकां के गेल ढलना सीख ले। अमित ताईं कही थी ना, बेटा तन्ने बहू देख के आणी हो तो मेरे तै बता दे, तेरा बाबू गेल ले चालेगा, हैं? ना तेरा काका ने ले जाइए अर जाके अगला का घर में देखिए। पर है ना, इसा काम मत ना करिए जिसमें तेरे बाप की बेइज्जती हो। अगले ने कह दी ना, मेरा बाबू जिसी ले आओगा, उसी पसंद है मन्ने। ये कितना बोल रहा है? क्यों? वो बाप की इज्जत राखना जाणे है अच्छी ढाल। तेरे बडले की ढाल बाबू की इज्जत खोणा कोनी जानता। मैं तो न्यू कहूँ, तेरा बाबू तो मर गया, तेरे सिर पै हाथ धर गया, वो बाबू वाली नहीं बारी रे, रहण दे, बालकां की मर्जी भी चालण दे। घर ने तो बोल लेण दे, बाहर ने तो तेरे बडले टिंगर ने बोलण जोगा कोनी छोड़ राख्या। क्यों, इसा के कर रख्या है? ब्याह तो करया, के माणस मार के आया है, सारी हाण इतना गेल नहीं पड़या करते। माणस मारण तै ही भूंडा कर राख्या है। तन्ने बेरा ना, 3 साल हो गए नी इतने, मुंह तै नहीं बोल्या हूँ मैं, अर मरणा मर जांगा, बोलूं भी नहीं गा। मेरी नजर में तो इतना ही, इतना गंदा काम कर रखा है जो कि कोई नहीं कर सकता। अर मैं तो न्यू कहूँ ना, अगर मैं तेरे तै पहली मर जा ना, मेरी अर्थी का हाथ भी मत ना लगाण दिए उसने कुत्ते। आहो, फिर तू नहीं बोलता के वो इस घर में कोनी रहंदा, के वो है? मेरी नजर में वो एक कुत्ते की जगह रहा है इस घर में। या तेरी गलती है, या तेरी गलती है। या मेरी नहीं, हाँ? या गलती उसने खुद ने करी है, अपने पायां पै कुहाड़ी उसने अपने आप मारी है। कुहाड़ी मारी है, के गलत कर रख्या है? जमाए न्यू जात तै बाहर गेर रख्या, इतना भी माँ बाप ने बेहुदा नहीं होना चाहिए। घणी मेर मत ना ठा उसकी, मेरे आगे बता दी है ना, तेरा यो दिखा होगा, पांच सात लाख ने सीधी हो जाएगी तू भी। हाँ, बस यो ही कर सका, और कर भी के सका है? म्हारा बकवास है। ने ठिकाने रख ले, अर मेरे छोरे का रिश्ता मैं करूंगा, तेरे कन बूझूं भी कोन्या, तो? अर ना तेरी सलाह की जरूरत है। मन्ने जो सही लागेगा ना, वो करूंगा। कर लिए, आज तो मन्ने कह दिया था, पाछे मैं कहंदी भी कोनी। हैं? कहेगी तो तेरी चाल भी कोनी। सुन गई? आज लग के चालण दी है, जो ही चालेगी। हाँ, तो चाल ही कोनी। बस तन्ने न्यू बेरा है, तेरी कोनी चालदी अर कोनी चालण देंदा, फिर क्यों बातां लगा रही तू? मैं न्यू कहूँ, ये बातां ने थूक दे, गेलड़ी बातां पर माटी फेर दे, पाणी फेर दे। अरे आज मैं, अच्छा, मेरी इज्जत उल्टी ल्या देगा जो पाणी फेर दूं, हैं? पाणी तो तेरे लाल ने फेर ना दिया मेरी इज्जत पे। किसी बात करे जाऊं ने बातां ने, मैं शायद घड़ी बैठ तो जाऊं तो रे, बैठना गंदा कर दे माणस। उसका जिक्र करे ना, मेरे थोड़ा बैठा है मत करे। तन्ने पाणी मंगाया था, सुन गया? मैं तो लोट रही थी मेरे कमरे में। न्यू ना कही, अर तू आके उसकी चिट्ठी पत्री खोल के लाग सी, उरे मेरे थोड़ा बे, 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 तन्ने पूछा था, सुना, सुना। खड़ी हो लेगी बे। हैं? सुना, सुना, कुकर लागा बता दे तो मरना, बता दे तो मारे। फिर तेरे तै न्यू पूछते ना, बालक कित गए? न्यू कोना गई, अर तू उसने ब्याह का गठजोड़ा करके म्हारा घर ने लिया। आई सै प्रथा करने वाली या। या करेगी ब्याह छोरे का, जिद ब्याह होगा, जिद बहू होगी इसकी पसंद की। फोड़ दे इस डोबरे ने। तो के करूं माँ, लाइट जा रही है, कोई देर बाहर हवा में बैठ गया। एक तो ये डोबरा और एक तेरा बाबू, तेरी जिंदगी खराब करके छोड़ेंगे। क्यों माँ, मेरे बाबू ने ऐसा के कर दिया? तेरा बाबू ने तेरा रिश्ता तो कर दिया, तेरा बिना पूछे, अरे तेरा ब्याह भी करेगा। तो के बात होगी माँ, मेरा बाबू के मेरा गलत करेगा? ठीक सै, एक ने तो उसने बट्टा ला दिया अक्षय ने, मैं न्यू कोन करूँ माँ। क्या का बट्टा ला दिया भाई? लांबी सुथरी, जमा छैल बहू है, खूब काम करे है, के बट्टा है, हैं? माँ, लांबी सुथरी ने के फूकांगे, न्यू बता। गाम राम में जो इज्जत थी, वा पगड़ी तले तरवा दी बाबू की। पगड़ी जद उतरया करे है, जद छोरी भाज जा। सुन गया, बाबू बेटियां में दिमाग तो सै कोनी। बहू आएगी, खर्चा लाग गया, हल्दी लागी, फिटकड़ी, गदरदणी बहू आ पड़ी। माँ, सोच लियो किमे। आज का टेम अलग सै, जे छोरी भाजो अर छोरा करो, बदनामी बराबर होया करे। बदनामी। अरे गाम राम में लिकड़ है ना बाहर, लोग ताने मारे सै। देश तो न्यारा काम कोनी करया। मेरी बात सुन ले, ये ब्याह कम हो है, लव मैरिज घणी हो है। मैं पढ़ कोनी रही तो के बात है, सारा बेरा मने। माँ, तन्ने कोन बेरा, ये चोचले शहरां में चाल्या करे, गामां में कोन चाल्या करे। हाँ, शहरां में चाल्या करे। तेरा बाबू ने फुट बिठा रखी है, तू कोन बोलता। अर तू है ना, तेरा बाबू की इज्जत कोन करदा, तू डरे है। डरदा कोन माँ, इज्जत करूँ हूँ, उसकी ढाल कोनी जो मेरे बाबू की इज्जत ना करूँ। अर न्यू बता, वो ब्याह लिया की ले आया इस घर में, हाँ। आगे चाल की उसके बालक चीलक होंगे, हाँ। अगर रिश्ता खातर भी रोओगे? लोग या बात ठावेंगे, या तो इनकै भाज के आ रही है, या तो लव मैरिज करके आ रही है, कोई नहीं बोलण देगा माँ तमने। तुरत का लिप्या देखे हैं लोग, आगे की कोई कोनी देखदा। या ए सागी है ना, आण जाण कर लेगी आपके माँ बाबुआं के गेले, इसके बालक होंगे ना, छोरा हो गया तो पीहरिया लेके भी आवेंगे, छोरी होगी तो भी आवेंगे, अर ब्याहण जोगे होंगे ना, भात भी भरदे दिखा दूंगी रे मैं, जिंदी जागदी रही तो। ए माँ, के कहो इसके माँ बाबुआं की बात तो, इसके माँ बाबू तो गए बीते माँ बाबू कोन मानूं जो इसके गेले आण जाण कर लेंगे, उनकी पगड़ी उछलवा दी इसने। तू फालतू ना बोले, तेरे तो मौसा मौसी लागे, माँ बाप गए बीते, तेरे माँ बाप ने कोई गए बीते कहो जो, तन्ने गुस्सा कोनी आवे? मेरे माँ बाप काम ए ना करे जिसा इनकी छोरी ने कर दिया। हाँ। छोरी ने के को म्हारा सिक्का खोटा हो जद औरां ने कह देणी के। हाँ, घणा है ना, इस बाबू वाली बोली ना बोले, कदे न कदे अक्से के थपेड़ां तळै आ गया ना, तो सारा कुछ भूल जाएगा। गलती कोन कर राखी माँ, जो थपेड़े मारेगा, ठीक सै? हाँ, छोटा है, छोटा बन के रह ले, घणे नाम ना धरे उसमें, घणे खोट ना काढे, सुन गया? छोटा जरूर सूं, इज्जतगारी का सारा मन्ने बेरा सै, अर उसने इतना ज्ञान कोन जितना ज्ञान मन्ने सै। ओहो, ज्ञान का पिटारा तू ए है, म्हारे तो सारा घर में स्याणा है तू जाम्या मन्ने तो, और तो सारे बावळे हैं, अक्षय ने तो जमा ए ज्ञान कोनी। अक्षय ने कड़े ज्ञान माँ, तन्ने तो वो समझाणा और चाहिए, बेटा तू गलत कर आया, इब्बी भी टेम पड़ा है, कम से कम इब्बी समझ जा। मेरी बात सुन ले, एक दो बारी समझाया था, नी मानना ना तो बालक के गेले नी पड़ना चाहिए। बेरा होगा तन्ने, घणा गेले पड़ेड़ा बालक के सोच जा, फिर के कर लोगे? माँ, तन्ने तो खो दिया वो, सारी गलती ए तेरी है, तन्ने सर पर चढ़ा के राख्या, चीज मांगी कोन उसते पहला, तन्ने वा चीज उसते लेके दी। अच्छा, मन्ने न्यू कहा था बेटा लव मैरिज कर लिया, कहा था? तू माना मेरी, मैं तो तन्ने भी कहूँ, तू कर ले लव मैरिज। मन्ने के गलत करी है माँ? मन्ने दिखे सै, ठीक सै, के गलत सै, के सही सै, सारा सौदा दिखण लाग रहा है मन्ने। फालतू की बात ना करे, ये थारा पड़ोस में ही देख ले, ये रामफल वाला छोरा, यो ले आया छोरी को जाके ने। माँ, पड़ोसी तो कुआं में पड़ेंगे, आप ही भी पड़ांगे के? यो भगवान, तो दुनिया में आपां रहां के दुनिया तै बाहर रहां, हाँ, देश कर रहा है, ज्यूकर देखे जाओ और करे न्यू करे जाओ, बता। माँ, देश तो गू खागा, हमारे को खाया जा। ओहो, ए भगवान, बाबू वाली पैड़े चाल रहा, मानना नहीं का छोरा। माँ, मेरा तो मेरा बाबू जो करेगा ना मेरे खातर वो ठीक सै। अरे मैं पाळ्या, परोस्या, जाम्या, 9 महीने पेट में राख्या, माँ रांड कुछ भी नहीं, बाबू तेरा सब किमे। तो माँ, तन्ने मेरे तै बढ़िया ज्ञान और देना चाहिए, समझाना चाहिए, बैठा के सुथरी ढाल, बेटा, लव मैरिज में किमे कोन धरया, जो माँ बाप रिश्ता कर दे है ना, वो आखिरी रिश्ता हो है बालक का, ठीक सै, वो बात सुथरी ढाल माननी चाहिए। मेरी बात सुनेगा, जो सा यो सारा गाम न चढ़ा के ले जा, हाँ, बराती फलाना तो भी चढ़ ले रहा, बरात में दिखड़ा तो भी चढ़ ले रहा है, वह भी तलाक हो है, वह भी रिश्ते टूट जा, और जो सी आ जा ना लव मैरिज करके बसण आली तो वह भी बस है भाई। माँ, ब्याह गुड्डा गुड्डी का खेल कोनी होंदा। दो परिवारां का मेल जोल होवे सै और दोनों परिवारां के उन पर दाब होवे। आगे चाल के कोई ऊंच नीच होंदी दिखे ना, तो आपस में वे कह सके हैं। दिखे। और लव मैरिज आला में किसने कौन के कहोगा, न्यू बताइए। ओहो, माँ ने तो ज्ञान नहीं कोनी, माँ तो गुड्डा गुड्डी का खेल समझ रही। अरे तू किमे घणा नहीं बोलण लग गया, माँ ने घणा नहीं समझाण लग गया, हैं? माँ। मुंह पे मारूंगी, फालतू बोले। फालतू। तेरा भला की को, मेरे मामा कुआं में पड़ जा, फिर ना लड़िए, मेरे बाबू ने न्यू कर दिया, मेरे बाबू ने न्यू कर दिया, मैं जमा भी साथ कोन दूं तेरा। ठीक सै माँ। ठीक सै। तन्ने तो मैं भूंडा लागूं। भूंडा कौन लागे? ला ले, अच्छा लागे। ऊपर तो वो गलत भी करके आ रहा है, ऊपर तो मन्ने ही डांटण लाग रही सै। अरे अच्छा तेरा लागे है, तू छोटा है, तन्ने जाए तो कौन मैं। ठीक। हक की बात मान्या करे माँ बाप की, कोई हक की बात नहीं होने तो कह दे बाबू या बात ठीक कोनी। या कोई हक की बात सै के माँ, मेरा और गेला लाग रही कि लव मैरिज कर ले, अपनी पसंद की कर ले। ये फोन तो छोड़ दे, और मैं से पानी पिया लिया, छोड़ दे। ठीक। अक्सर बाबू कहेगा जदे प्या के लिया होगा, माँ का कौन मानना कहना। तो आधा घंटा बच रहा है, इब्बे पहले जाके के करूंगा माँ? चाले हो गए भाई, जमा घड़ी में टेम देख के जाइए। ठीक। उठिए ना। माँ, सोण भी कोन दे, उधर सुख शांति तो बैठने ना दे। हाँ, काट दे मन्ने तो तू। कांस कर दी माँ तो, कांस कर दी दिक्कत ने। तो आराम तो बैठा था मैं, हवा लगान लाग रहा था, आंधी उल्टी टिंगली तोड़न लागी। हाँ बेटा, माँ बाप है, ये उल्टी टिंगली तोड़े है। तेरा बाप आला तो ज्ञान है और माँ वाली टिंगली, कोई बात कोनी, तेरा आगे आऊंगी ये बात है। ठीक सै माँ, जा। देख ले, माँ ने तो समझाना और चाहिए, उल्टा उल्टी राही पर ले जान लाग रही सै मन्ने। क्या हो गया? किस तरह शांत बैठे हो? कुछ ना। जी को लाग रहा के? समझूं मैं थारी फीलिंगां ने, क्योंकि नए नए अपना घर ने छोड़ के आए हो दूसरे घर में, तो जी कुकर लागेगा, आस्ते आस्ते बाण पड़ेगी तमने। ठीक सै। किमे चाह पाणी पिया भी है के, के नुए शांत बैठे हो? पी ली चाह तो। पी ली। शर्माओ ना तम, वो शर्माई थोड़ी ना काम चलेगा। और देखो स्याणी, मैं तो न्यू कहूँ, जिस तरह तम थारे घर में रहा करदे, तेरे माँ बापां ने जो संस्कार दिए हैं, वो ही संस्कार आड़े लागू करने हैं तमने। मेरे माँ बापुआं की सेवा करनी है। देखो, मेरे माँ बापू ने आपका तो फर्ज निभा दिया, इब म्हारी बारी सै। इब हम भी न्यू सोचां हां कि हम भी म्हारा फर्ज निभावां। Our new कहा करें, एक लुगाई जो है, घर ने स्वर्ग भी बना दे है अर नरक भी बना दे है। तमने के करणा है? तमने म्हारा घर स्वर्ग बनाणा है। वा चीज थारे ऊपर है, तम के करोगे, के ना। मेरी ओड़ तो कोई कमी ना आवे। बस जी, मैं तो न्यू कहूँ। मेरे माँ बाप ने भी मेरे तो बढ़िया संस्कार दे रखे हैं। हाँ, थारी बात भी ठीक है। कोई माँ बाप इसा ना होगा जो आपकी भाण बेटी ने गलत सिखावैगा। अच्छे संस्कार दिया करें, और ये उन्हें तो सिखाया करें कि भाई अगले घर जाके तम यो काम करियो, अच्छी लागोगी। अगर वो ये चीज नहीं सिखावेंगे तो उनने भी तो न्यू होगा ना, अगले घर उनने गाल मिलेंगी और उनकी भाण बेटी ने गाल मिलेंगी तो उनने भी मिलेंगी, न्यू लगा लियो। ठीक है जी, ये तो मेरे धर्म के माँ बाप हैं। हाँ, यही बात मैं तो न्यू और कहूँ, ये तो थारे अच्छे संस्कार हैं जो आप धर्म के माँ बाप बताओ हो। Our new कहा करें, जो जन्म देवै ना, वो तो पाप के होया करें माँ बाप, अर ये धर्म के। सही कहो आप या बात। आप चुप चुप ना रहो जी, किमे तो बोलो। के बोलूं जी मैं? न्यू शर्माई काम थोड़ी ना चाल्या करे। इब्बे तो न्यू चुप चुप रहोगे तो फिर। ठीक सै, सहज सहज घुल मिल जांगे। घुल मिल जाओ कोन जी, सारां गेला हंसो, बोलो, क्यां चीज की जरूरत हो, माँ तै बताओ। अगर मैं घरां ना हो तो ना मेरे तै बताओ। अगर आप कोई चीज मांगोगे, जरूरत है तो बताओ। ठीक। ना कोनी आपकी, किमे खाण नै जी करे है, किमे पीण नै जी करे है, लत्ता तै ल्यो, छिंदरा तै ल्यो, सारी चीज बताओ। ठीक है जी, बता दूंगी। अब तो किसी चीज की जरूरत होगी तो मैं। हाँ। ठीक है, मैं कपड़े चेंज करूंगी। कपड़े चेंज, वो दवाई ले ली थी के, गाड़ी में उल्टी पड़े थी? ले ली वो तो मैंने। के बात, तेल ताल चढ़े के आपके? हाँ। अच्छा। इनमें थोड़ा जी सा घबरा, परेशान। हाँ, हो जाया करे। मेरी माँ के भी न्यू होया करे। हम गाड़ी गुड्डी में ले जावां ना किते, आदत कोनी, और वो तेल चढ़ जाए है। फिर संतरा संतरा की गोली खवानी पड़ा करे। ठीक है, कोई ना, तो फिर मैंने कर लो पानी भी पी लिया था। कर लो, आराम कर लो। ठीक है। ठीक है। क्यों रे, बढ़िया बढ़िया आवे। यो एक काम रह गया। के आई है? तेरी बेबे और के पल्ले बांध के आई हूँ। जाऊं, जाऊं, मैं कह रही, 5-4 दिन तो डट जो। एक आधी तो डट जाओ, नहीं वो सारी आज घर खाली करोगी के? खाली हूँ ना, तो बस न्यू हो रही है। तन्ने पूछां थी, लखी कड़े है, तेरे पे भी तो लेंगी, पासा पासा हुआ है। लेवा तो देणे सै, उनमें के नोरा सै? देणे हैं, इतने लाडू बांध दिए, सूट बांध दिए, मन्ने दे दिए पीसे, तेरे लिए न्यारे हैं। अरे ब्याह के नाम के छोरियां ने विदाई के रपिये तो देवाएंगे। फिर दे दे, वो तो बाट देखां। बतेरी इज्जत हो रही है, हैं? हैं? इब तो बेइज्जते कद थे, इज्जत थी है गाम में सदाएं। बेइज्जती तो बड़ला ने करवा रखी थी ना, वही पूरी हुई है। देखा, अगला ने कितना बढ़िया मान तान करी है, या होया करे रिश्तेदारी, न्यू होया करे। आज तो तेरी ठंडी छाती होगी होगी, बड्डा ने फूक राखी थी तेरी छाती, आज तो राजी होगा। ठंडी छाती हो ने के करे? अगला ने करी सै, हैं? करी सै। बता, एक को मान न्यू बूझ बूझ अर हाथों हाथ करी है। अपना क्या का घाटा था? तन्ने भी जमा न्यू झोली मांड ली, यो भी ले लिया, यो भी ले लिया, क्यों? मन्ने क्या की झोली मांड ली? अगले दे थे जी, उल्टा क्यों बगाऊं था बता? हाँ, कह दे रे। रूसाऊं था। रूसण की के बात थी? कह दे, रपिये की सगाई लिया, हमने किमे कोन चाहिए, भगवान का दिया सब किमे है। ले, अगला ने धक्के दे दी है, मन्ने तो यह बात कही थी। आई समझ में? मेरे भी आज समझ में आई, बणनी बहू पसंद कुकर कोनी, इब इसने तो घर ल्या के भर दिया। घर ल्या के भर देना के सै, अगले मान सम्मान करणी आदमी सै, अगला ने दिया अपनी बेटी ताई, ठाडा ठोक दिया घर, देख ले। बेटी ताई दिया ना, इब वो है नी, डांट भी मारया करेंगे, इतना दे दिया, न्यू कर दिया, हमारी काम कोनी करे, फलाण कोनी करे, तो ये सुनिए, मैं कोनी सुनूं। डांट मारनी लागे तन्ने, हैं? इतने बढ़िया आदमी पर डांट मारनी लागे। किसे ने कही थी, नई नई यारी लागे प्यारी, नई नई रिश्तेदारी नहीं होती, क्या करे? पाछा बेरा पट्या करे, मेहंदी पाछा रंग लिया करे। कोई ना, तेरी जीभ कूं भी काली है, ये थोबड़े ने बंद रखा करे। ले, मेरी साची कह दे उस आदमी की जीभ काली। एक ने कर राख्या सै ना, उसने तो घणी इज्जत करवाई होगी, वा तो गाल कोन काढती होगी। के का सारा गाम गाल काढे सै उनके बाटे के। मेरे मुंह पे कोई कोन कहंदा, मेरा साला। मुंह पे कोई ना कहा करे, बुराई पाछे ते होया करे इंसान की, ठीक है? आदमी चला जा ना उड़े तो उठ के जा। एक तो न्यू जिक्रा चाले, भाई आदमी बहुत भला है, अर एक न्यू जिक्रा चाले, जाण दे रे, सुसरा बेइज्जत सै। गाम में कितनी छोरी और कितने छोरे बहू ले रहे हैं, हैं? कोई रह रहा के? कोई माणस टले होगा, घर कोन टल रहा। तेरे लिए नया काम कोनी। तेरे लिए ढाल कोनी ले रे, मन मर्जी तै कोनी ले रे। तन्ने तो यूं चढ़ा रहा है, क्या सहमति सै? हाँ। सहमति सै। म्हारा मुंह माथा फूक देंदा ना, हम कर लेंदे बात। और फिर भी हो सका था। इब कै लाख, गाजे बाजे तो कर भी लेंदे। इब कै लाख पर पाणी प्या दिया, या घणा पाणी भरेगी की। खुशियां के आगे रुपये ना देखे जांदे। ठीक सै। और बालक ब्याह होंगे ना तो रुपये भी लागेंगे, खर्चा भी होगा। तो न्यू कहूं, बालकां की खुशी में खुशी होनी चाहिए, बुड्ढे की बुड्ढी की, बालकां तै ऊपर का कुछ नहीं होना चाहिए। और तो बालकां की खुशी में तो इतने लाख रुपये बरते हैं, और क्या में बरते हैं, पर तेरे तो खुशी कोनी हो रही, तेरे तो समझ में कोनी आई। एक खुशी पर एक ने तो पाणी फेर दिया था तेरे लाल ने, वो तो तेरा घणा लाडला था। भाई तो कहूं सूं। भूलता नहीं माणस है, हीरेगा और फिरेगा गाजरां में करा, बढणा न्यू, बढणा न्यू। एक बात बताऊं? मैं देख लूंगी तेरा छोटा घा कर रखा हो ना जिसने, घा कर रखा हो, घा भूल्या ना जाया करे, उसमें दर्द पक्का होगा। इब ये लड़ाई झगड़े छोड़ दे, रिश्तेदार घरां बैठे हैं, जाण के कह रहे सारे, सुन गया? वाह, ये बात है। जाण की कह रहे हैं तो चाल, रामायण शुरू किसने करी है? तन्ने तो करी जाण के। किसने करी है? ओ न्यू कहा था, वो छोरा, उस टेंट वाला का फोन आया था, उसके पीसे गिरा दे फोन में, कह कने। उसके पैसे तो आप गेर दे, अमित तो दे आओगा जाके, फोन में गेरण ने के न्यारा वो। इब हांडे जागा, मीत, मीत, मीत न बजाए रखो। फोन में जद काम हो जाए, जरूरी है किसी के बारणे चढ़ने। जाके हिसाब करवाओ ने, 100 बात हुआ करे, 1000-500 कम भी दिया जाया करे। और बात सुन ले, 500, 500 नहीं। फोन में भी कम पड़ जा करे हैं। छोरियां ने 1100, 1100 रुपये दे दे हैं। यो भाई, यो के मैंने थोड़ा कर रखा है, 1100, 1100, मैं तो कहूं 500, 500 दे दे। राजी होके जाएंगी, 1100, 1100 देने में क्या लूं, जड़ दे, इतना खर्चा लग गया है, एक और लग जाएंगे, 2, 4, 5 हजार मैं तो कहूं 2100, 2100 दे दे, तेरी जमा ए गुण गांदी जाऊंगी, अड्डे लगन न्यू कहंदी जाऊंगी, लखी ने यो दे दिया, लखी ने वो दे दिया। फिर दे दे। कोई गुण कोन गांदा। कौन सा टोटा आ जाएगा, छोरियां ने दिया कि तक ना जाएगा, भगवान और देगा। छोरियां का सब नाम करा देना, आश्रम में बैठ जावां। चल खड़ी हो ले। हैं? ठीक। छोरी, छोरी। मान तन से ना, वो करनी पड़ेगी। मैं भी छोरी किसे की, मैं तो को किसे का तन्ने ल्यांदी ने। तार लाई देने की हिम्मत कोनी है। हाँ, हिम्मत कोनी है। ठीक है, है। तेरी बेबे और बेसब्री है, पता कोई नहीं तेरी बेबे और का। इब नींद पूरी ना हुई। अर जब सारी रात नाचो थे पी के बियर, अर खूब समझाए। बाप ने बता दी बियर पी रहा था। खुद ही बताओ थे, बियर पी राखी है। कोने दान में बता दी कि मैंने? हाँ, बता दी थी। अच्छा, ये तो भाई मैं चुप है रूं। बदला तारेगी। नहीं, जब तो थम दे ही तोड़ो थे। अब कितनी बार बुला बुला के गई कि इतने ना नाचो, इतने ना नाचो, पर कोई सब बात समझ में तो ना हो ना। तू नाची थी? मैं थोड़ी बहुत नाची होंगी। मेरे गेले? आपके गेले ना नाची, मैं तो घर नहीं नाच ली थी। धोखा कर दिया भाई, वो तो फायदा ठा लिया था ना सका। तो कम पींदे, मेरा तो आपने उससे कौन था के खड़ी खड़ा है। भाई का ब्याह था, और भाई का तो पूरा चाव था, हो गया पूरा। चलो, बढ़िया है तो। हाँ। फिर उठ के काम धंधे भी करने हो। तो के, छोड़ दे बोले 2-3 घंटे और। ये कौन सोना, इब रात ने सोइयो, खड़े हो लो। तू न्यू बता। हाँ। नशा में जरूर था, पर एक साड़ी पहन रही थी पीली पीली सी, एंडी लागे थी, वा क्यों काढ दी? हाँ, ये उस साड़ी ने पहर के काम कोनी होवे, वो ब्याह में दिखाण ती पहरी थी बस। तो न्यू ये तो कहूँ, काम के करना है तने, गए सारे रिश्तेदार। हाँ। के बात मार रही, वो नई नई आई है, बहुत काम सै बेबी घर में। उसने सिखाना पड़ा, हाथ पकड़े ये लगे ना। सीख लेगी, छोटी है। हाँ, सही कहे। ये बात सही कहे तू। ये थोड़ा ना देख के रहना पड़ेगा तने। क्यों? अरे, मतलब यो है, बेरा मन्ने सारा काम करे है, घर ने ढंग तै संभाले है, कोई शिकायत कोनी, लेकिन इब थोड़ा फर्क पड़ जाएगा व्यवहार में, सारे घर का व्यवहार बदल जाएगा। क्यों, नई नई बहू आई है, उसके चक्कर में बदलाव आओगा, लेकिन तने थोड़ा दिखावा करना पड़ेगा। क्यों, दिखावा क्यों करूंगी? सब किमे दिल तै करूंगी। अरे भाई, बेरा हमने तो दिल तै करे है, लेकिन थोड़ा बहुत दिखावा भी चल करे किते किते। मेरे पर तो दिखावा कोनी होगा, मैं तो जिसी हूँ ना, इसी ही रहूंगी। सत्यवादी हरिश्चंद्र की वो ना बने तू। तो तेरे तै कह दी, उस बात पर ध्यान दे ले। तेरा अच्छा खातर कहण लाग रहा हूँ मैं, समझी? अच्छा खातर तो कहो, लेकिन वा ए बात है, कोई छल तै जीत ले मन और कोई मन तै जीत ले मन, बस। ये आड़े को महाभारत ना चल रहा है, ओ छल अर ये युद्ध पुद्ध, ये बात ना करया कर तू। अच्छा। के बात, आजकल भागवत पढ़े के तू? और वो बाबा आण लग गया, उनकी सुन लूं। बाबा प्रेमानंद की ज्यादा ना सुण्या कर, वो किडनी कोनी बाबा बेचारे के। कोई बात ना, फिर भी अच्छा है ज्ञान दे लोगां ने। और सारा ज्ञान आ रहा तेरे में। और सारा यार है, जब भी सारा काम करूं घर का। वो नू ना कहना घर का काम करो। वो नू भी कहो घर का काम करो, वो नू भी कहो अपने माँ बाप का करो। सारी बात बताओ ज्ञान में। वो नू ना कहना कि अपने पति की सेवा करो। फिर के कसर छोड़ूं आपके गेल, बताओ? सारे तो काम करूं हूँ, अच्छे जूते दूं पॉलिश करके, अच्छी ड्रेस प्रेस करके, और के दूं? वो महीने में एक बार जूते पहरूं मैं कलते, उनका पॉलिश करे, उनका दोबारा नंबर नहीं आता। और गाय दिन पॉलिश करूं अच्छी, इनके भी कर दिया करे, दूसरे जूते के भी, है ना? आप के कहा करो, मैं ऑफिस में जाऊं, सारे नू कहा करे, "भाई अक्षय, तेरे कपड़े सबसे ज्यादा साफ सुथरे रहे।" फिर भी आपने शिकायत वो मैं राखूं हूँ उसमें तो ना कोई उसका न्यारा तू शैम्पू लगा के ना भेजती उनका। चलो, फिर काल मैले पहर के जाओगे ना, जब बूझूंगी। हाँ, तो कोई ना, वो नू जरूर कहे है, बढ़िया का साफ सुथरे कपड़े पहरे हैं, लेकिन उन्हें बेरा मैं स्टैंडर्ड में रहूं। लेकिन काल मैंने यो काम कर दिया, नू जरूर कह देंगे 1 मिनट में, "भाई, भाभी बेकार से, काम ना करती।" तो ये कौन सा अच्छा अवार्ड दे दिया आपने? ये भी ना मिला मन्ने तो। ये तो नू बता, 2 दिन हो गए मन्ने लगातार ये खांदे सब्जी सुब्जी ढाल की, आज तो बना लेगी मैं। के बनाऊं? खिचड़ी बना लूं? मेरे को दस्त लाग रही, खिचड़ी बना दूं। ले, मतलब लाग रहे हो जब भी बनाओ खिचड़ी। कहने का मतलब, कोई बढ़िया ही सब्जी बना ले, रोटी बना ले, लस्सी का गिलास गुलास, फिर खाओ आराम से। हाँ, तो बताओ के बनाऊं? तोरी की सब्जी बना दो भाई। तोरी की? या भी कोई बढ़िया सब्जी है? मैं तो मगा किमे पनीर पनीर बनवाओगे। ए, बेहूदी, छिकी है ना पनीर खा के, 2 दिन तो लगातार वे चल रहे हैं। हाँ, तो फिर एक बात सुनो, इब सही है, उड़े ब्याह में तले बुंदा खाया है ना, इब अपना खिचड़ी खाओ, बढ़िया रहोगी, बढ़िया पेट रहेगा। सच्चाई बताऊं, जो परमानंद के जो वीडियो देखे ना, उसे ये लगे लगे वीडियो देखे तू, ये फटाफट कुकर बनाओ, कैसे बनाए, ज्यादा खिचड़ी चल रही है, मैंने वो वीडियो देखी थी तेरी। तो आपकी तरियां तो कोनी, काम करके खाऊं। बात करो। जा खड़ी हो ले, चाह तो लिया। ये चाय पियोगे? अरे तो पी लूंगा, थोड़ी ऊंघ खुल जाएगी, नींद सी हो रही है। ठीक सा तो। खान का भी लिए चाह के, भूख लग रही है। अरे अंकुश, घर के सारे ठीक थे? हाँ, सारे ठीक थे मौसा। अरे मैंने कहा था, किमी क्लास में हो गया तू? मैं इब और कॉलेज करूँ हूँ। कॉलेज करे है? हाँ। कित लिखवा रखा नाम? आड़े भैणी। भैणी? हाँ। इतनी दूर तो भैणी आवा तू? के करा मौसा, इब पढ़ांगे तो आना जाना भी पड़ेगा। क्या में आवा भाई? मोटरसाइकिल पे। ले, ओड बालक मोटरसाइकिल पे इतनी दूर। अरे, तेरे माँ बाबू जमा बावले हो रहे के? के करा मौसा, मजबूरी है इब। मजबूरी कोनी मेरे लाल, रोड देख थारा कितना खराब से, और इतने ट्रक चल रहे हैं, बगा देगा कोई ट्रक आला। भाई एक काम कर, तू अड़े रह जा, अर अड़े तो बस जा से, सारा 20 किलोमीटर भैणी से। घर के तो कोनी माने मौसा। अरे घर के तो मैं मना दूंगा, तेरे बाबू तै कहनी है, तेरी माँ तै कहनी है, चौधरी चौधरी ने मैं कहूंगा तो नाट जाएंगे के? नू कर मौसा, ये 3-4 महीने रह रही, काल फसल के किल्ले बो रहे थे मामी ठेका ने, और तो फिर पाछे रह जाऊंगा, इतने फिर मेरा बाबू का किमे सहारा हो जाएगा। अरे किल्ले तू ही काटेगा भाई, इतना कमावना की दिक्कत है, तेरा बाबू आप कटवा लेगा। मेरा बाबू चौधरी सहारा ला दिया करो बाबू मैं। अरे थोड़ा कमाऊ कोनी वो चौधरी, आप कर लेगा। और मैं कह दूंगा भाई, 3-4 महीने तो थोड़े कोनी होंदे, आधा साल जा ले 3-4 महीने में। ले ठीक से मौसा, तू कर लिए बात। हाँ, और रहिए तू, और इब जाके अपने वो किताब कितूब उठा लिए, और लत्ते का बिल यही है, और ना आड़े दिवा देंगे लत्ते लाते का। ना फिर ओड़ आले भी खराब भी ना हो गए लत्ते, सारे चूहे काटे गए ना आड़े। अड़े ले आइए। हाँ। और अड़े था ना कॉलेज का आगे तारेगी बस तने। हाँ। कति वो कॉलेज का आगे का जा से। और फिर अड्डा आओ से, और आंधी आनी कॉलेज का आगे तो बैठा के ले आओगी। और देख अड़ा उतरना आने का बस स्टैंड पे, ना बस बदली करनी, ना मोटरसाइकिल का झंझट। और भाई मोटरसाइकिल पर बालक जाने, माँ बाप ने देश में ना की चिंता रह से। आजकल ये ट्रक वाले कोई पी के चलावे है, कोई नींद में चलावे है, बेरा ना लाग्या करे, उल्टे दिन कद लाग जा। ले ठीक से मौसा, फिर तो कर लिए बात है। हाँ। आड़े आ जा करूंगा। कोई ना, तू आज जा करूंगा अब मैं बात चौधरी, तेरा चौधरी तो सामने। ठीक। ठीक से? हाँ। इब तो रुकदा होगा तू। ये बस तड़का, तड़का, तड़का चल। तड़का जा ना, जब तू अपना लत्ते का बिल आना चाहिए। हाँ। ठीक से? ठीक है। हाँ, ना चिंता करे, पूरा पड़े। अरे रिश्तेदारी होगी, रिश्तेदारी किस दिन काम आओगी? साहब, तो नु मान ले दूसरा ही घर हो गया। दूसरा घर नहीं, अपना ही घर हो गया, बावले। हाँ। हाँ, इब देख, रिश्तेदारी का होंदी हांसदी आदमी दुखी होगा, तो भाई फिर रिश्तेदारी का क्या फायदा होया रे? यो फायदा होया करे, ठीक है? ले आए बात। हाँ। मौसा। और आराम तै अमित भी पढ़ रहा है दो अक्षर, ठीक। हाँ। तो किमे ना होगा तो यो बता देगा तने, अर ना तो वा पूनम बता देगी। ना ले न्यू तो बता देगी। बस तै। हाँ। अर वा बड़ली बहू भी, वा कुक्कू भी पढ़ रही है। हाँ। वा भी बता देगी, स्याणी बहुत है और खूब संस्कारी भी है। ले, ठीक है मौसा। ठीक है। हाँ, ठीक सै तो भाई, जा, तेरी मौसी कन दूध दाध पी ले, चाह चू के तो वहम में पड़िए ना, ना। ना मौसा। हाँ, ऊपर तो मलाई घलवा ले कढ़ावणी में, तार दूध घलवा ले। ले, ठीक है मौसा। बेरा नी बाले बालक तो भूल गए कढ़ावणी कढ़ूवणी। पहले मारया करदे दूध ऊपर मलाई। देख बेटी, तने सारा समझा दिया, ऊपर नीचे रसोई का, भाई के कुछ काम हो है, आगी ना समझ में? हाँ माँ। हाँ, अरे मैं तने न्यू कहना चाहूँ थी, अपने घर का तो तू कर लिया करिए सारा। ठीक सै माँ। और वा घेर का कर लेगी, अर घेर का तो के कर लेगी, मिल बांट के कर लियो, मतलब तू तेरे पर नहीं बना तो उसने कह दी, दीदी यो करवा दे, अर थारे पर दोनों पर नहीं बना, थोड़ा बहुत तो मैं भी करवा दूँ हूँ। ठीक सै माँ, इतना करण की जरूरत कोनी, मैं करवा लूंगी ना सारा काम। कोई बात कोनी बेटी, इबे तो मैं भी न्यू जमाए खाट पर तो कोनी बैठती, थोड़ा बहुत करवा दिया करूंगी, हैं? और मैं न्यू कहूं थी, जी तो लाग रहा होगा तेरा। हाँ माँ, लाग जाएगा धीरे-धीरे। हाँ, और भाई न्यू है, मिल बांट के काम कर ले, मिल बांट के रहो, लड़ाई ना करियो। इसा जमाना आजकल दुनिया भड़का दे, किसी की बहकाइयां में नहीं आवे, हैं? और मन्ने तो बेटी देख, दोनों एक सार होता। ठीक है माँ, इतनी तो मैं पढ़ी लिखी हूँ, मैं किसे किसी की मानूंगी। हाँ, बस फिर लड़ाई होवे कोनी घर में, किसे की नहीं मानना। पक्का अगर है, काना तो कोई कच्चा हो ना, भाम कोई बका जाए, फिर घर में जूत बाज जा। सही कहे माँ। हैं? और अपना घर देख ले बेबे, ईब लग तो जमा न्यू सुरग बरगा है, कोई पीणिया नहीं, कोई खाणिया नहीं, लड़ाई नहीं, दंगा नहीं, एक बन के रवां। अर मैं तो न्यू कहूँ मेरी बेटी, तू भी न्यू ही रही म्हारे में मिल के ना। ठीक सै माँ, जिस तरिया तू कहेगी ना, उस तरिया करूंगी। हाँ, अर देख ले, तेरा मन मर्जी की टूम घाल दी मन्ने। बात उसका तो बलक ने छोटा घाल्या था, जद मंगलसूत्र उसका छोटा है, तेरा बड्डा कराया मन्ने। जो मेरी पसंद का सुथरा ना, नए जमाना का है। बढ़िया डिजाइन। हाँ, अरे वाह, तेरा सुसरा तो वो कहता, ओ डोड करवा दे, मैं क्यों काना न तोड़े बहू क्या ना, हैं? ये छोटे करवाए, मेरे तो छोटे पसंद, कदे न्यू सोचा, माँ थोड़ा सोना घाल्या। माँ बड्डे मैं भी पहर के राजी कोनी। है नी? हाँ, देख, आजकल पसंद तो मिला है सासू बहुआं की। आगे बेबे, देखी जाओगी, हैं? और मैं न्यू कहूं थी, हाँ माँ। वो तेरी फूफू सौर के सूट ले आई थी जद। हाँ। वा एक तो न्यू कह थी, बोला, मेरा तो बण्या कोनी बे, तू तो 5-5 मीटर के ले आई थी, इब नहीं बण्या तो ये क्यों लाणे दिया करे, मेरी नणद और तो इसी है। फिर माँ मेरे रही संदूक में कितने, उन्होंने दे दे। फिर दिए तो कितने थे, एक में कपड़ा कम है, तू लाणे कोन दिया करे, वो इसी है। कोई बात ना माँ, बड्डी है। अरे कल आओगी ना, उनके दो दो और बंधवा दूंगी। ठीक है। मारेंगे गेड़ा वे, बेरा हमने वो लालचण घणी है। माँ, उन्हें का घर है, आ जाएंगे जब जी करे। ए घर तो उन्हें का है, फिर इतना न्यू भी नहीं लोभ करया करदे। भाई मैं देण लाग रही, बड़ी बू दे दे है सूट साट। अरे तेरे लिए हम देख ले, न्यू का बोले थोड़ा लिकड़िया है, हैं? कोई बात कोनी बेटी, अर न्यू कहूं थी, वो जा रही है घेर में, हैं? अर तू ये रसोई का संगवा के ना, फिर अपन लत्तड़े धो द्यांगे, घणे हो रहे हैं कामल कुमल। ठीक सै माँ, इब कर दूं मैं सारा रसोई का और लत्ते मशीन लगा दूंगी मैं। हाँ, ऊपर कर आई थी के सफाई? हाँ, ऊपर की तो कर दी थी मैंने। हाँ, न्यू कहूं बेटी, रोज बारी काढ के पोछा ला के अपना सुथरी ढाल राख्या करो। आणिए जाणिए ने भी सुथरा लागे, आपां ने भी सुथरा लागे। ठीक सै माँ, गंदगी तो मन्ने पसंद कोन्या। हाँ, कड़े माखी भिनके अर कड़े साफ सफाई, आण जाण आले ने न्यू लागे, बहू तो इनका साफ सफाई आली आ रही है, हैं? अरे बेबे, मैं तो आप मेरे आप करया करदी, इब तो हमने करणा धरणा है। न्यू कह देगी, माँ तो बड़े कान खावे है। ना है माँ, कितना कान ना खाती। हैं? समझाऊं बेटी, बड्या का फर्ज हो यो बताण का। इब नहीं बताऊंगी तो तने के बेरा म्हारे घर के बारे में? हाँ, बताओगे जब बेरा लगे। तो याणी स्याणी है, इब आई है, इब मन्ने बेरा भाई, आड़े या चीज धरी है, इस टाइम यो काम हो है, भी यो है। एक बार बता पाछे नहीं हो, करा नहीं आदमी काम, आदमी हो, लुगाई हो, फिर हो है नुगरापण। माँ, न्यू और बता दियो, शाम ने सब्जी के बनानी है? ए, सब्जी तो सांझ आई तो बता दियो, खांदे कोनी साजी उतरे सब्जियां ते तो जणू लाल मिर्च रगड़ लिया, लसण गेर के ना। हैं? चटनी भी बना दूंगी माँ, सब्जी भी बता दियो। खा के राजी कोनी सब्जी, सांझ के तो कोला दूध का भर ले हैं, अर लाल मिर्च अर घी, उस बरगी तो रीस नहीं होंदी। सब्जी मन्ने तो अच्छी नहीं लगती, तमने बनानी हो तो बना लियो, दाल बना लियो, हरी पड़ी, आलू पड़े, रोगी तो और मंगवा दूंगी। फिर भी माँ पूछनी जरूरी हो के बनाना। ना, पूछ के काम करेगी ना बेटी, सब ना अच्छी लागेगी। ठीक सै माँ। और बड़े किमे माड़ी सलाह कोनी दिया करे हैं, सुथरी दिया करे हैं। कोनी? हाँ। हाँ, ठीक है, ला कर ले। पहले तो यो गैस साफ कर दे एक बारी, हैं? ठीक सै माँ, तेरे हाँ। चाय पाणी बनाणी के? बना लिए, फिर बना लिए, पहले गैस साफ कर दे। ठीक सै माँ। पूनम। हाँ जीजी। मैं न्यू कहूँ थी। हाँ। ऊं तो ये बात बूझण की ना होया करे, पर फिर भी काल तेरा अर अमित का झगड़ा हो रहा था के? बेबे, उसका बेरा ना के हो रहा है दिमाग में, ले अर जब के मुँह कह दे मेरे तो। क्यों, नू क्यां तै कहवै, नू के उसका सिर फिर रहा है? एक दिन तो सही बोल्या था, इब कै दिन हो गए, तू तड़ाक तै बोल रहा है। फिर थारी कोई बात तो नहीं हो रही है? कुछ भी बात ना हुई जीजी मेरी ते। चल अमित तै ना बतावे, मन्ने बता दे, इसी किमे बात हो। बेबे, क्यां की लुकोण की बात सै, इसी कोई भी बात कोनी हुई मेरी और उसकी। भाई उसने कोई इसी बात का बेरा पाट गया हो जिसतै उसका दर्द हो भाई, मतलब पूछनी तो नहीं चाहिए भाई, ब्याह तै पहले तेरा ऐसा किमे था तो नहीं? बेबे, ऐसा कुछ भी ना था। अच्छा, तो फिर वो इसी हरकत क्यां तै कर रहा है? ना बेरा बेबे मन्ने ते, तू अमित तै बात कर लिए, अमित तै पूछ लिए। अमित तै मैं तो के बात करूंगी, बात के अच्छी थोड़ी ना लागूंगी। इसका भाई तै कहूंगी, बात करेगा वो। ठीक सै, मैं न्यू कहूँ थी। इब एकली दुखी ना होण की जरूरत तन्ने, अर मैं तेरी गैल लाग के काम करवा दूंगी सारा, ठीक सै ना? काम कुम तो पड़्या रहेगा, फिर थारे रिश्ते तो सही होवे हैं। इब तू बतावे है, थोड़ा ही दिन थारे ब्याह नै होए हैं, अर ये काम भी होण लाग गए, इब तो पहले लड़ाई झगड़े बता, नू के काम चालै, सारी जिंदगी तो बहुत पड़ी है बे। जिंदगी तो पड़ी जीजी, मन्ने भी बेरा है, नया नया ब्याह होया है, पर मैं के बताऊं, मैं उसके मन की ना जानती ना, उसके मन में के चाल रहा है और वो क्यों मेरे तै इस तरियां बोल रहा है। फिर सही बताऊं, अमित म्हारा सूधा बालक है, इसा मन्ने भी कुछ ना लागता कि भाई किसे छोरी छापरी के चक्कर में पड़ रहा हो, वा चीज भी ना लागती मन्ने तो। फिर बेबे, इसा कुछ मेरा भी वो कोन्या, अक मन्ने कुछ गलती कर रखी है, अक मेरे पाछे के संस्कार खराब हैं, उसकी वजह तै मेरे पीछे लाग रहा हो। मन्ने तो कुछ भी ना कही उसते। वो तो सीधी भिड़ते ही मेरे तै नू कहे, मेरे तै मत बोल्या कर तू। तो नू कह दे, और किस तै बोलण जाऊंगी, ब्याह तेरा राखी हुई तो तेरे तै बोलूंगी। बेबे, ये सारी बात हो ली, पर उसके दिमाग में ना बैठ रही। देख ले अपने तरीका तै एक बार समझा के, ना तो फिर इसका भाई तै तो बात करवाऊंगी। के करूँ जीजी, इसी कोई मैं बात भी कोन्या, अक ले किसे तै बता दूं मैं। आज तन्ने पूछ ली, तो तेरे तै बता दी मन्ने। मन्ने तो नू ही करके पूछ ली, ले छोटी बाहण वर्गी मेरी तो। और तो के था? ना जीजी, इसी किमे बात कोन्या। के अमित अमित लगा राखी थी जिते, ये बता, समझ में ना आई जिते। समझ में तेरा कदे आई हो तो आवे। अरे एक बात बता, जब तू उड़ै बड़ कै रुक्के मारेगी, हैं, तू उड़ै छाणे जागी और बात बेरा ना किस किस तै करे जागी। फिर तन्ने धोरै बैठण का टेम तो कोनी। हाँ। किस किस तै बात करे जाऊंगी? तू तूड़ी छाणे और उड़ै गर्दे में मैं बैठा रहूं। हाँ, गर्दा में, गर्दा झाड़ण नै मैं ल्या राखी रे। तू गर्दा में कदे भरया नी भरै। तो तन्ने रह नखरिया में, तेरे नखरे कोनी समझते। तू गर्दे में भरे। हैं। बहू दो आ रही घर में। अच्छा, बहू तो को गर्दा का काम करे ना। तू करवा ले ना बहुआं पे गर्दा का काम। बालकां नै काम करवाया करें, काम का लक्षण लाया करें, और घर के बड्डे स्याणे की जिम्मेवारी बनाया। छोड़ दे सारी बातां नै। हाँ तो भाई बता दे वा बात, ल्या के बात थी अमित आली। ठीक है, तगा जाओ रे, बता दूंगी। तड़कै बता दिए। तड़कै बता दिए। मन्ने तो को बूझनी ना, 50 बार नाम लिया था अमित, अमित, आगे के मैं बोलती ना। न्यू कहूं, अमित है। इब अमित तै आगे भी बोलेगी, या बात तो उड़ै भी बोली थी। मन छोरा भाई सगे बुढ़ापा में नखरे लिए दिए कोनी पड़ रहे। हे भगवान, दिमाग तै बात काढ दे है माँ। अमित का मन्ने तो ब्याह पाछै दिमाग सा किमे ठीक कोनी लागदा, ना तो ढंग तै खांदा, ना पींदा, ना बोलदा। के बात, लत्ते पाड़न लग गया? बावळा हो रहा है। अरे तो अच्छा भला छोरा था, ठीक सा अपना काम करे सै। ब्याह पाछै तो खुश रहा करे है, यो दुखी सा क्यों रहा है? क्यां तै दुखी सा रहा है? मन्ने तो ना लागदा दुखी सा। हाँ, तन्ने कोनी लागदा, मैं रहूं ना धोरै सारी हाण। तो पहलड़ा तो चेहरा ए कोनी रह रहा अमित का, साची पूछे तो। हैं? क्यां तै ना रह रहा पहलड़ा चेहरा? कोनी रह रहा, तन्ने के बेरा, मैं जाणू ने। मन्ने तो दाऊ जमा ठीक लागे है। तेरे मन में फर्क हो रहा है। तन्ने ठीक लागे। कह दी ना, कित जाएगी मेरे गेला? तेरी शकल सै जाण की। उरे पड़ी रह। या किसी आवाज आ रही है? देख ले। किसने बोलण लाग रहा है वो? बहू ने कहण लाग रहा है वो। चल, खड़ी हो ले बे, अक नाश हो ले जब उठेगी। ले, तू बीच में जाके क्या करेगा बे? हाँ, तू तो बूझ ले जाके, तू तो जा सके है। बूझ लूंगी मैं। बूझ लेगी कि तड़के खड़ी हो, जा, इब बूझ। मैं आगे ना मर ले और बूझ ले, सत्यानाश हो जाया करे। ये लुगाई ने न्यू ही नहीं बेरा, किस तै के बात बूझनी है। जब तेरे तै कह दी, कोन जाणा मेरे गेल है? और कौन जाएगा तेरी गेल है? आदमी ने सौ काम हो, सारी हाण तन्ने ले जाई जाऊं के? फिर मन्ने भी तो काम है, जब तो जाती होंगी। अरे के काम है, बताइए। क्या है? क्यां तै सिर पर चढ़ रहा है बहू के? माँ, तू चुप रह। अच्छा, माँ। माँ, इसे समझा ले, मेरा हाथ उठ जाएगा, मैं बताऊं। क्या है? सामने चुप कर दे। देख ले माँ, इसका बोल रहा है। शॉपिंग करके आऊंगी यार, टाइम इसकी शॉपिंग में खा लिया मैं। तो फिर क्या हो गया? जाना पड़ेगा, ब्याह करवाया है तो। तो करवा के तो लाए थे, परसों चौथ है, रोज रोज शॉपिंग थोड़ी ना हो। एक तो चीज चाहिए माँ मन्ने, उसे करवाना पड़ रहा है इसका। बेटा, न्यू छोटी छोटी बातां पर लड़ाई कोनी करया करा है। जै तो शहर में गेला ले जा, तो भी जाओ, किसका गेला जाओ? मेरे गेला जाओगी, तेरे बाबू गेला जाओगी? माँ, मैं मेरा काम जाऊँ, अरे धक्का गेलो हो रही है। अच्छा, ये सारे काम काम में कोनी बेटा, समझा कर जिम्मेवारियां ने। ये इसकी चीज ल्याणा, ना ल्याणा, गेला ले जाणा, तेरी जिम्मेवारी है। तो माँ तेरे गेला चल जाएगी, मेरे गेला जाना जरूरी है? तेरे के काम हो गए ये पर्सनल, जो मन्ने ना ले जा सकता? मेरे कई काम होया करे। कई काम होया करे। जाओ तो बहनी में। बेटी, माड़ा तू भी नरमाई दे। न्यू कहा करे, मीठा बोल के आदमी पर कि माँ, मन्ने कई दिन हो गए नरमाई खींचते, एक हफ्ता हो लिया इसने। माँ, मैं हाथ ठा दूंगा, समझा ले, बताऊं। हाथ ठा देगा, मेरा हाथ पर उठ जाएगा, थपेड़ मैं भी मार दूंगी। तो आज तो कर लिया होगी, के शहर में गेला गड़ना मेरे गेला जरूरी है, कैसे ना? हाँ, गेला गड़ना न्यू कोनी बोल्या करा है, इज्जत करना सीख ले। तू न्यू बोलेगा तो या भी न्यू बोलेगी, फिर घर पाटम पाट हो जाएगा, बात लग पा जाएगी। बसना सीख ले, उजड़ तो चाहे 1 मिनट में जाओ। तो इसने कहना माँ, मन्ने के कहने लग रही है? क्यों ना बसावे? यो तो धक्के मार कर तू कौन बसा रही? मैं तो बसा रही हूँ। किस टाइम घरा पड़ लो, सर पे चढ़ जा, आज मेरा यो ल्या दे, आज मेरा यो ल्या दे। बोलण का ढंग सीख ले अमित। और पड़ोसी ले आओगे? ए? तू गया था मोड़ बांध के? मेरी बात सुन ले, मोड़ बांध के यो कोनी गया, हमने भेजा था। और बेटी, नरमाई ते न्यू आदमी का सिर पर कोन चढ़ा करा, तन्ने भी धमकाऊं, न्यू कोन बोल्या करा। दोनों नरमाई ते बात करा, जब ढूंढ बसेगा, न्यू तो मैं तेरे बाबू से कदे लड़के बात जावा। माँ, अगर आगे ते आडी बोलेगी तो इंसान कदर नीचा खींचेगा, न्यू बताइए। मैं इसने भी तो सोचना चाहिए। अच्छा, दोनों सोचोगे ना, जब ढूंढ बसेगा। माँ, मैं राजी बोलूं हूँ, पर यो मेरे तै न्यू कह, तू मेरे तै तो बोल्या करे। न्यू राजी बोल्या करे के माँ दे, ये कुकर खाऊ पाड़ू बोलण लाग रही सै। आज सर पर पानी डालिए तो बोली हूँ मैं। बोलो क्यों कोनी भाई, और किसके लिए बोलेगी, और अक्षय के लिए बोलेगी? तो प्यार प्रेम तै भी तो बोल्या करे माँ। तेरा थोबड़ा देखा बोला है, मत देखो तेरा मुंह है। देखा माँ। एक टीका कोनी। खोट सारा इसे का सै माँ। भाई, खोट यो मेरा कर्मा का है, हैं? परसों माँ मेरे सर में दर्द हो रहा था, गोली की कही, वो भी ना लेके दी इसने। ये तो फिर ये छोटी छोटी बात तो बेटी मन्ने कह दिया करे। फिर क्या था ना ब्याणी, इस मारे गई थी। अरे पत्ता नहीं पड़ी तो हमने तो अरे पत्ता नहीं खाई है कभी। खाली पड़े वो पत्ता। आ जा, एक दिन भी माँ ऐसा नहीं टपदा, इसका कदे सर दुखा है, कदे इसके पैर दुखा, कदे इसका पेट दुखा है। सुथरी ढाल एक दिन भी नहीं काटण दिया इसको। मेरे पेट में दुखता हो, काम तो करूँ ना थारा घर का। हैं? के है भाई? दिमाग खराब कर रखा है इस लुगाई ने मेरा। एक काम तो बोल। काम तो बोल। ओए, मैं कहण लाग रही हूँ, अच्छे समझ में नहीं आने लगी बेटा। इसने मेरे तो बताई, मैं तो बताऊं थी, हाँ। मनमानी कोनी, तो झगड़ा करे है। अपनी आंखें देख ले मनी तू। झगड़ा या भी करा भाई, अनु का है, ताड़ी एक हाथ तक बाज जा करे। अच्छा, शुरू में हम तो ना देखी कि मैं बोलती भी। शुरू शुरू में कोई आपके रंग कोन दिखाया करे भाई, पाछा बात बता दे, मुद्दा बता दे। मन्ने क्या कर दिया ऐसा? अरे भाई, तो आराम तो बोल। ए, तेरा जेठ सही हो। भाई, मैं बहनी जाऊं था काम तै, और मेरे गेल गेल होई रहेगी, मैं भी चालूंगी, मैं भी चालूंगी, कड़े ले जाऊंगा भाई? एक मिनट, ले जा अपने गेल। तो भाई, मैं काम सिर जाऊं ओड़े। अरे तो फिर इसने भी कि काम होगा तो कहती होगी। के काम है भाई इसने? आपका मेकअप का सामान ले आ रहा, वो अर्थ ले आवे, माँ ने ले जा, भाभी ने ले जा। तेरा मैं इतने छो में ना आया करे, लुगाई सै, और वह बात के रखे सामान की जो मेरी सुन, वही बात सही, इसने काम हो तो ले जानी पड़ेगी। भाई, मैं कोन ले जाऊं इसने, मन्ने या फुट्टी आंखां भी कोन सुहांदी। सुन ली माई भी इसकी। तेरी बात तो सुन सुहांदी। के कह रहा है अमित तो? इसके लक्षण देखूं ना माँ। क्यों लक्षण है, क्यों क्या? अभी तो ऐसे कर, मैं क्या कर दिया मैंने लक्षण है? एक काम कर, बात कर, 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 बात आगे। अरे भाई ने समझा, बोलने की लाग रही है, इसे देखना चाहिए। मैं तो उम्र का समझना, मैं समझाना मैं डालेगी, वो समझेगी, मैं तेरा समझाऊं। कम से कम शर्म तो करे, बराबर बोलो उसके। वो तो मैं कहने लाग रही थी। बेटी, आदमी के सामने न्यू कोनी बोल्या करे, हैं? तो माँ, एक बात बता, इसा मन्ने के कर दिया लक्षण ने? बोलूं भी कोनी मैं। कोई बात कोनी, एक टेम इसा हो, आदमी की सुननी भी पड़ जा करे है, हैं? गए हैं समझा, अपना आप समझा देंगे। पर सुथरी ढाल रहा है वो तो। आज लगे इनका बेबे, मैं तो सुथरी ढाल रहा कराची हूँ। जेठ करेगा तेरी गल लड़ाई हूँ। ये क्या तुम बोलती? इस बार की हो जाएगी ना, तो घर में लड़ाई तो नहीं होगी। तो माँ, इसका कोई कुछ ना कहता, वो तो मेरे सिर पर चढ़ रहा है। कोई नहीं, एक आदमी का दिमाग हो जा, आदत हो जा, तो उसने शांत करया करे, ना कि उसने सिर पे दूना बढ़ा दिया, देवा बात का। सोचा तेरा जेठ में छो कोनी, बतेरा छो है, एक मिनट में उधार पट कर दे। हाँ, और कोई बात कोनी, ले आइए, मैं भेज दूंगी। ठीक सै माँ। क्यों बावळा हो गया था, हैं? बावळा ना होऊं तो के करूं भाई? के कर दिया भाई तेरा उसने? मान लिया मन्नै, बाबू की पसंद तै ब्याह कर लिया। मेरी पसंद की या लुगाई ही कोनी भाई। इब या कौन सी बात कहे भाई तू? वो टेम था जब तन्नै ना कही। भाई, जिद तो बाबू की शर्म कर गया, मन्नै ना बेरा था, आगे चाल के मेरे गेल या बनेगी। बाबू की जा रही, कर ले शर्म उसकी। भाई, इब कोनी कही जा मेरे पै। इब ना कही जा, तो फिर लड़ाई झगड़ा करेगा? चल भाई, तेरी बात बड़ी कर दूं मैं। मैं इसनै सुथरी राख भी लूं, ना या टेम पर नहांदी, ना टेम पर ब्रश करदी, ना टेम पर रोटी बनांदी, कोई तो इसा गुण कोनी जो इसका गाया जा। बताइए। के बताऊं भाई, वो तो तू जाणे, मन्नै के बेरा थारी। भाई, मेरे तो कर्म फूट गए, मैं साची बताऊं तो तन्नै, जिंदगी खराब होगी। पहला बोला रे। पहला के बोला, जब तो मैं शर्म नै खा लिया, अर आज पछतावा हो मन्नै। उस दिन मैं अगर बोल जांदा ना, तो यो दिन कोनी देखणा पड़ता भाई मन्नै। इब तो थोड़ा ठंडा दिमाग कर, और किमे ना हो सकता। इब तो उसतै बातचीत कर, आराम तै उसनै समझा, जो तन्नै लागे कमी, उसनै बता दे सारी, साफ साफ बता अगली तै। भाई, सुथरी ढाल तो बोलदी कोनी, सीधी। कोई नहीं, तू एक बार कोशिश तो कर। भाई, मन्नै कोशिश करके ना देखी के? मैं न्यू भी कह, मेरा हाथ भी जोड़ लिया, मान लो भाई, हाथ जोड़ूं, सुथरी ढाल रह ले, इस घर नै बसा ले, क्यों इस घर के चार हिस्से बनाण लाग रही सै तू? बता इब मैं के करूं? लोग तमाशे देखां, वहाँ अलग बात हो जाए। भाई, मैं अपनी तरफ तै घणा नीचा खिंचा रहा सूं, तन्नै न्यू लागदा हो तेरा भाई गलत सै, लेकिन तेरा भाई गलत कोनी रे। वो तो टेम की मार सै बस। तो तन्नै देखी कोनी के? तो तेरे स्यामी भी बोलण लाग रही थी, हैं? तेरे स्यामी बोलणा बणै था के उसका, न्यू बता। चल कोई ना, तू ठंडा रह, काढां कोई ना कोई रास्ता, समझावांगे उसनै। ठीक सै भाई, तम देख लो। इंसान बेरा ना के सोचै है अर के बण जा है। देख, न्यू समझ में नहीं आ रही म्हारे घर में कहाणी के चाल रही है, क्यों तो इनका रोला चाल रहा। आजा थानेदार तू भी। थी थानेदार, फेर इब रही कोनी। हैं? अरे, या तो मैं कोनी, सोचूं किमे अर बणै है किमे। फेर आपके दिमाग में न्यू बात आवै तो दूसरे की मान लेणी चाहिए, इतना मानी तो कोनी। के मान लियो? हैं? हैं? के कोनी मान ले? मैं न्यू ब्याहूंगा, मैं न्यू करूंगा, इज्जत आले हैं, फलाणे हैं, धिकड़े। इब देख ले, रोज जुलूस लिकड़ै है। ले ब्याह कर, वो के रोला सै इसमें? और राशि कोनी मिल रही, उदन का बाजा है जो तो मैं तो घणे दिन तो तेरे आगे बताई कोनी। देख, अमित में तो इसा खोट मन्नै लागता कोनी। हैं? ठीक। हैं? आपणे आं में कौन खोट काढ्या करै, बिगानी जाइयां में खोट लिकड़्या करै है। तेरा कहने का मतलब के है? बहू में खोट कोनी, अपना टिंगर कर रहा होगा, उसनै मैं समझा दूंगा। इब समझाए तो थे 10 दिन पहली, इब फेर वाए कहानी फेर चाल गई। एक हाथ तै ताड़ी कोनी बाजे, एक हाथ तै चुटकी तो बाज जा करै। सुणै है, हैं? बेरा सै मन्नै, एक हाथ तै ताली ना बाजा, चुटकी बाजा करै, हाँ। चुटकी भी नाश कर दिया करै। हाँ। समझ गई? कौन सा है घाट कोनी, वा भी बोले, वो भी बोले। ये मेरा ना तो मैं धमका दूं, मैं समझा दूं, मैं मार भी दूं, उसका के करूं? उसका के करना है? हैं? तन्नै बेरा है, जै कह दी ऊंची आवाज में, जै धमका दी, मन्नै तो स्याणा डर लागै, दुनिया गेला बण रही, अपणा गेला बण जाएगी। ये देख, बताऊं तन्नै, वो बहू का खोट कम सै, अपना ला फालतू है। मान जा माणस। मान जा नहीं। हैं? लुगाई नै बसणा हो ना, तो निकम्मा कै बस जा, दारू वाला कै बस जा, घर छोड़ के नहीं जाओगी, बात बात पर धमकी देवै है। और रोज रोज की है ना, रोज रोज की, उसनै बिना काम के ताने लागण लाग जां ना, वा ना बस सक्या करै। कौन देवै ताने? कौन देवै ताने? अपना टिंगर दे सै, भला कोन्या। टिंगर ए देंदा होगा और सारा कुणबा ठीक सै, सुण गया? कुक्कू तो उसके आगे काम करदी करदी छिकली, हैं? बड्डी है उसतै, निरे काम करै है। अर आ ल्या के वा देख ले, लव मैरिज करके ल्या था। अच्छा, तेरा कहण का मतलब के है? आ गई हम इसनै लव मैरिज वाले सही मान लिया। सही की बात क्यों थी? न्यू कह दे ना दुनिया, न्यू आएड़ी काम कोनी करै, कह्या कोनी मानै, न्यारी हो जा है, मर्जी आवै उड़ै जावै है। तो वो देख ले। तू मेरे आगे घणी मत बोल्या कर। क्यों? तू ना तो तू बढ़िया सलाह दे सकदी अर ना बढ़िया टेम पर साथ दे सकदी। अच्छा, कद कोनी दिया साथ? मानी तो कोनी। देखा, हैं? तेरी ये मरोड़े तो है। मरोड़ है। बात बताओगी, लेकिन उसनै घुमा के बताओगी। अक साले के दिमाग में ना बड़ जा और उल्टा नाश हो जा ढूंढ का। मैं न्यू कहूँ हूँ, जिसनै बसणा है ना। ठीक है, जिसनै बसणा है, होण दे ना। अपने बेटे की मेर ले ली, हैं? होण दे ना सै, मार दे ढूंढ नै मोधा। जो थोड़ी बहुत इज्जत रह रही है ना, मिला दे माटी में। मेरा के है, तू तो कह देगा, हाँ, ओल्हा काढ के लिकड़ जाएगी, नाश तो मेरा है ना, तन्नै तो न्यू कहना है। कर राख्या रे। हाँ। अरे और किस पर होगा? मर्द तो लुगाइयां की भी है, शर्म लुगाइयां नै भी आवे है। लुगाई माड़ी सी न्यू है, भीतर बड़ के रोए ले है। शर्म तेरे जाम्मां नै तो ना आंदी ना। फिर वो भी खोट मेरा है। एक तो था ही निरभाग, इस पर सारे गुदड़ी लाद राखे थे, यो भी उसा निरभाग लिकड़ गया। मेरा खोट कोनी, तेरे इस रोब नै, तेरी इस मरोड़ नै, तेरी इस चौधर नै खोए हैं बालक। इतना भय बिठा रखा, इतना खौफ बिठा रखा, तेरे बिना तो मूतण भी नहीं जाया करदे। अरे देख ले। ले, बोल, मन्ने कौन सा लोभ कर दिया और कौन सी मेल मांग ली उन पे? अगला ने दिया, अपनी मर्जी तै दिया है, हैं? मन्ने एक पीला पैसा भी मांगा उन तै? जिसी नहीं ले आई थी उसके गेले तू कड़े सलूक तै रहा है। अक इसे गेले आज लग नहीं बोल्या तू, एक बात कहूं, मन्ने ना उस बिराणी जाई तै किमे नहीं कहा है, मैं अपने बेटे तै किसी दुश्मनी बरतता हूँ? कह तो दे, तेरी सुणै कोनी। कौन है? आगली आपके दम पै रही है। एक बात बताऊं? आगली इज्जत करे है ना, तो मैं भी कर रहा हूँ, और आगली बाप माने है ना, तो मैं भी बेटी मान रहा हूँ। आई समझ में? मन्ने कदे बहू तै कोई वो नहीं है, गलती म्हारे छोरे की है, जो उन्हें लेके आया, उसकी गलती कोन्या। अच्छा। हाँ। हे भगवान, गलती उसकी है। गलती तो यार ये इसे इसे काम करे ना, दोनों की हो, एक नै गलती ना मानो। उसकी क्या आंख मीच रही थी, उसके गेल आई, हैं? मन्ने बेरा लाग गया। उसके माँ बाप होंगे भाई, तन्ने तो ब्याहेंगे, जामी है जिसी नै ब्याह भी जाणा है। गलती छोरियां की भी हो और छोरयां की भी हो है। गलती तेरे टिंगर ने करी होगी, वो ही लेके भाज्या होगा। और जब तेरा टिंगर ना अड़ जांदा तो उसकी क्या हिम्मत थी कित आ जांदी? इब छोड़ दे, वो तो ठीक बस रहे हैं, उनका कोई रोला कोनी, उनका कोई मैटर कोनी, इन छोटड़ियां ने संभाल दे। ये संभाल लिए तो टिंगर नाश करेगा अपणला, सारा सत्यानाश की जड़ यो सै। अच्छा, इसने समझा ले। समझा ले, फिर तू मर गया, अक कड़े बिक गया। इब 10 दिन पहले तो समझाया था, मान गया। और मैं रोजे समझाऊं। ईब ना बुलांदी अपने भाई ने, जित्ते छठे दिन पंचायत रखा करती। मेरी बात और वो भी बोतल के चक्कर में तीसरा दिन आया बैठा रहता। मेरी बात सुन ले, अच्छे काम कर दे तो तेरे भाई, जे किमे और काम हो गया तो मेरे भाई। मैं तो बुलाणा हटगी, तेरी इसी तिसी आपे करा ले तो। हाँ, म्हारी इसी तिसी तो कर दी ना, बढ़िया होगी। मेरा भाई तो भात भर के गया ना, उदन पल्ला गांठ मार गया था। न्यू बोल्या, बेबे, मैं तो तेरे आऊं कोनी आज तक। ले, हमने कौन सा बुरा करा उसका? तन्ने बुरा कोनी करया, तेरे भाई ने बेइज्जती करी थी, हैं? ले। उसे की तो पी गया, फिर उसे ने फद्दू बतावे, बोले, हमारी तो खाट में मूत गया। दारू पीणिया की साझेदारी मैं कोनी लेंदा। हाँ, मेरे तो भाई की बैठक में क्यों पड़्या उड़ै? मेरे भाई सै, भात भरण आ रहा था, किमे मांगण कोनी आ रहा था थारै। भात भरण आ रहा था ना, तो भाड़ के भाई इज्जत तै रहा करे, न्यू कोना दारू पींदा हांड्या करे। हे भगवान, ब्याह वाले में कौन कौन पींदा? तेरे भाई कोनी पी रहे थे? तेरे भाई तो मार उड़ते फिरे थे। फिर सब पीवे सै, तो अपने ठिकाने सर बैठ के पीवे ना, उनका तो घर था, पीवेंगे। ठीक सै बाबा, होली जाली, तेरे भाई तो है, तेरे अपनी तो बैठक में पियो, उनके बैठक में क्यों बैठ के पी? मेरा भाई तो रावण बरगा। मैं वो तू ना सुन जा ले, तेरा भाई लागो गोली, मन्ने कोनी ठेका उनका। अच्छा, अपना सुथरा बसा रे, मारेगा ना, सुन लाग रहा। फालतू नहीं बोल देगा, मेरे तो एक ए भाई है, क्यों लागा गोली, तेरे लागा गोली। मैं इनको टिंगर ना समझा ले जाके भीतर। मैं तो स्याणा छिक ली, और तेरे पर जो सामने दाव कर ले, मैं तो छेड़े छेड़दी नहीं, मन्ने कहीं उनकी डांट खानी है, मन्ने सुनाने लग जाएगा। चल, मैं समझाऊंगा, चल, गैल तो मर ले, गैल भी ना गड्या जांदा। देखा है, ये बात था तो बात लिकड़ ले, बोले गैल गड ले। क्यों रे, तेरा लुक पकड़ के ले आओ है? नहीं, तरवा ली होगी अपनी जात। तो के करूं फिर, बता? के करूं तो फिर, मैं तो पहले ही नाटू थी कि मत बोलो। अर एक बात बताऊं, थम मेरे तै कह सको कि मैं भी थारी लुगाई हूँ, दूसरा तै कहने का कोई हक ना बनता आपका। अच्छा, न्यू मेरे भाई का घर उजड़ता देखूंगा मैं? तो घर उजड़ता तो कोन देखो, दिया होगा ना फिर किसा उल्टा जवाब, अक तेरे भी मुंह पर मारूंगी थप्पड़। छो छो में कह भी दिया करे। कह भी दिया करे। फिर बढ़िया कह दिया करे तो, और सुन लियो आगे। अच्छा, अगर बीच में ना आंदा ना मैं, तो नाश कर दे रहो, क्यों ना उसने जान तै ही मार दे। न्यू कोई जान तै कोनी मारया करे, ठीक? ये बात प्यार तै समझाण की होया करे। प्यार तै के समझाई कोनी उसने बेचारे ने। हाँ। सारे काम करके देख लिए, पर ये दोनों बराबर हो रहे हैं, दिक्कत या है ना। ए, तम बाबू ने फोन कर दो, न्यू तो या बात सुलझे कोनी। बाबू तै के फोन कर दूं मैं? मैं तन्ने बेरा कोनी, बाबू तै बातें ना करता कदे, और बाबू मेरा फोन ठा लेगा, उन्हें बेरा पाड़े, उससे पहले काटेगा। फिर के बात, इब तो बाबू ने बेरा घर में के रामायण चाल रही है। बेशक चाल रही हो, वसूला पक्का है ना, मेरे तै बात ना करे। सारे वसूल टूट जाया करे जब टाइम इसा आया करे, ठीक सै? मन्ने बेरा मेरा बाबू है, मेरा ही पड़ा हूं तो भी ना देखा मेरे कानी। हाँ, ना देखे, वो ममता भतेरी होवे है, पर वा ए बात सै, बाप सै ने, दिखावा कोनी। अच्छा, उल्टा दिमाग पर लेगे तो? न्यू कोई कोन लिया जरा करे। नमक छिड़का है, उनके दिमाग में या होगी बात। ऐसा कुछ कोनी होवे, ठीक सै, थम बात कर लियो फोन पे। भाई, अपना बात कोनी हो, देखी जाएगी, भगवान ने जो मंजूर हो, वो हो जाएगा। कोई बात कोनी, ये तो उससे कह दियो, चुपचाप बैठे आई बे तो। हाँ, तो चुपचाप तो रहेगा, बड़े भाई ना हो तुम उसके। हाँ, तो मैं या तो कहूँ सूं, अगर अगला ना बोले तो क्यों बोलेगी? पागल थोड़ी है। न्यू तो कोई पागल कुत्ता हो रहा हो, काटता फिरे किसे ने। कोनी, इज्जत कोन्या करती वा ढंग तै। मन्ने भी एक दो बार तो समझाई है, पर वा भी ना मानती, वा भी कम ना है। अरे तो फिर और किमे खोट हो तो चल मान भी लेवे। ये फिर न्यू थोड़ी लड़ाई झगड़ा हो रहा हर बार, या मैं तो बात पावेगी दोनों के बीच में, इब वा तो मन्ने भी ना बेरा। मन्ने तो दो तीन बार पूछण की कोशिश कर ली, बताओ तो बेरा पट्टा ना क्यां का। बेरा मन्ने तो। के बेरा है, बताइयो। समझाया भी था वो, हाँ भाई, प्यार तै समझा दे, ना तो रहण का बेरा, ना इन्हें बोलण का बेरा, ना इन्हें खाण का बेरा। भाई, मेरे लेवल की छोरी है ही कोनी। मैं पहले देखा नहीं। पहले क्यों ब्याह के ल्याया था, कहते तेरे लेवल की तो कोनी तो। मतलब, बाबू की इज्जत देख ली, बाबू की इज्जत के चक्कर में ही कोनी दिखती बाबू की इज्जत ने। हाँ, इब जमा ए माटी पलीत होगी यार बाबू की, इब कोनी दिखा उसने। जब्बे देखो, बोलणा कोई फायदा कोनी भाई, भगवान पर छोड़ दिया अपन तो। अरे के पहरण का ना बेरा, के खाण का ना बेरा, वाए बात सै, तौर तरीके सिखाओगे उसे ही सीखा करे। कोई अगले पिछले घर तै थोड़ा ना सीख कै आ रही है अपने। तो इब के कहवां? किमे मैं समझाऊंगी अर किमे तम समझाइयो। मन्ने लगा बाबू की आवाज आण लाग रही है, आएगा, बोलण लाग रही मार बाबू। हाँ, मन्ने भी लागे सै। ले, के है यो? बहन काढ दिया दिमाग में तै, अब तेरी सारी हाण मार खाती रहूंगी। फालतू ना बोल दी बेटा। हाय, ए, यो के है? ले, आज ताईं तो मैं उसने गलत मान रहा था। इस नाश तो तन्ने कर राख्या बावली, मैं तो तेरी मेर ले ले बावला हो लिया। हैं? शर्म आवे तन्ने थोड़ी बहुत? आदमी ऊपर लुगाई हाथ ठाया करे कोई? इसने आवे बाबू शर्म। इसने क्या कर दिया भाई? मेरा तो दिख गया, इसका ना दिखा। देख मेरा मुंह किसा कर रखा माँ इसने। इसने तेरा मारी है? मारी इसने। इतना मारी है तो म्हारे आगे बतांदी, हम के मर गए थे? यो कोई लाट साहब थोड़ी लाग रहा था, अक जो तन्ने मारेगा। इसे तो हम भी कोन्या बुरे, अक जो थप्पड़ मारया है, मार। हैं? देखते देखते इसने इसका। चाले पाड़ दिया भाई, मन्ने तो ना लागता ये रिश्ते चालेंगे। और चालण आली जगह ए ना रही, जब लुगाई मर्द पर हाथ ठा दे है तो बच के गया, रिश्ते तो उड़े खत्म हो रहे हैं। जमा ए डूब गए भाई थम तो। उस दिन तो बोलो बोलो थे, ये बात भी ठाया है। इब कसूर छोरे का कोनी, इब बेरा लाग गया भाई, तेरी नीत कोन्या घर बसाण की। हाँ बाबू, मेरी दिखी, इसकी ना दिखी। अरे पूनम। आए, तू तो आदमी पर हाथ ठाण लाग रही, इसी कौन सी लुगाई है? लुगाई का आदमी देवता होया करे, देवता, भगवान मान्या रै लुगाई अपने आदमी ने। और जब उसने गलती कर दी थी, तो तू म्हारे आगे बतांदी, हम उसने किमे नहीं कहंदे ने, फिर हम कसूरवार थे और तू अपनी जगह सही थी, थप्पड़ मार दी। बाबू, पता ही कोन्या, माँ ने भी बेरा है। भाई, चुप हो जा। माँ ने भी बेरा है। जबान तो थोड़ी बहुत है। तेरी भी ना। ले ली बड़ाई भाई, होगी नीचे कूदी। भाई, मुंह आई बोलण लाग रही थी, मन्ने बेरा, तू मन्ने उड़ै कमरा में बंद करके आया। बोल ली, बोल ली। आड़ा पड़या। भाई, रोज रोज की चीज कोन देखी जांदी, और ना लोगां की बेइज्जती करवाई जांदी। तो के बस, करना? करना के है? जो रिश्ता नहीं चाल सका ना, वो धक्के तै नहीं चाल्या करता, और धक्के तै दन भी नहीं कट्या करता बावली, तो वो भी मुश्किल हो जाएगा। तो इब तेरी इज्जत का क्या होगा? क्या कर दी मैं? बस, मेरी इज्जत तो जो होना था ना, वो हो लिया, ठीक सै। और बहू, तू बता दे, तन्ने यो रिश्ता निभाणा है कि नहीं? बाबू, इसकी गेल्यां मेरी जिंदगी पार ना हो। अमित, तू और बता दे भाई, तेरी क्या राय है? बाबू, मन्ने तो तलाक चाहिए, इसते तलाक। मन्ने ना रहना एक दिन भी। बस, यो ए काम होना था और यो ए होगा। बढ़िया है, ठीक सै, मैं यो तलाक का करवा दूंगा। बाबू, किसी बात करो तम, न्यू तलाक होया करे के? बेटी। अरे इनमें तो बालक बुद्धि है। अरे समझाई तो पूनम तै भी घणी थी। जब बालक ने ब्याह दे थ्या दे ने, फिर बालक बुद्धि ना रहा करे, उसने घर बसाना चाहिए, सोचना समझना चाहिए यार। जो नहीं सोचा समझे ना, वो कदे नहीं समझा करता। और मैं तन्ने कहूँ अक्षय भाई, तन्ने जो करा ना, तू अपनी जगह सही था और तेरा बाबू गलत था, जो इतने दिन तक तेरे तै नफरत की आग में जलण लाग रहा था। मन्ने तेरे तै या नफरत नहीं करनी चाहिए थी। अरे, मन्ने तो न्यू नहीं बेरा लाग्या अक मैं कित गलत सूं, कित सही हूँ। सही कहा भाई, आखिर में गलती तो तेरे बाबू की है। ना बाबू, तू हाथ ना जोड़े। के करूँ भाई, हाथ ना जोड़ू तो, अरे इतनी बड़ी गलती कर दी। बस तू अपना जबी राजी हो था कि बेइज्जती हो जाएगी। मन्ने ना बेरा था। इसने इज्जत करवा दी, हैं? तू आया तो बेइज्जती होगी, इब इज्जत होगी। मन्ने न्यू सोची, अक जै न्यू भाज के बालक हो ना, वो घर ना बसांदे, और जिसने घर बसाणा हो ना, वो तो भाज के जात तै, धर्म तै, सब क्याहें तै दूर उठ के घर बसा लिया करे, और वो म्हारे उस बहू ने बसा रखा है। कह्या कर दिया बात, तेरे समझ में आ जाई है, हैं? अरे मैं न्यू करता, मैं बरात लेके जाता, मैं फलान जाता। कोई ना। गया था सारा गाम ने देखने। अक्षय, चल। बाबू, इन दोनों की जिंदगी है, एक बार इन्हें मौका दो, एक दूसरे को बतला लेंगे, अगर उसके बाद जो भी फैसला होना है, सारे मंजूर कर लेंगे। भाई। बाबू, मान ले एक बार। भाई, बात और। अक्षय, गर्मा गर्मी फैसला मन्ने बहुत गलती कर ली, अर इब यो फैसला मन्ने तेरे पे छोड़ दिया। जो तन्ने करणा हो ना, वो कर ले बेटा। आज पाछे मैं कदे तन्ने तेरे फैसले में रोकूंगा नहीं, बल्कि साथ देगा तेरा बाबू। साथ ही ना, बात सारी समझदारी वाली करे। के चाहो? ना भाई, जो लुगाई अपने मर्द की इज्जत ही नहीं करण जानदी, उसके गेल कुकर जिंदगी बिता ल्यूं मैं? भाई, तू देख ले, अपना अपना बदल सके तो। ना जी, जब म्हारे मन नहीं मिलते, तो मन्ने के करण ती रहना इसकी गेल? अक्षय, इनके भाई करवा के सामान पैक, और मैं बुलाऊं चौधरी ने, अर यो तलाक कर देंगे भाई, राजी खुशी इज्जत रह जाएगी इसके बाप की भी और अपनी भी, क्योंकि धक्या तै कोई जीवन जिया नहीं जाया करे। ठीक सै? ठीक सै। हाँ भाई, कर ले काम।